भरत चले चित्रकूट हो रामा, राम सिया रामा। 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 कवन सो काज कठिन जग माही। राम भजो सिया राम हो रामा। जो नहीं होई तात तुम पाही। राम भजो सिया राम हो रामा। राम काज लगी तव अवतारा। राम भजो सिया राम हो रामा। सुनतहि भयउ पर्वत कारा। राम भजो सिया राम हो रामा। भरत चले चित्रकूट हो रामा, राम सिया रामा। भरत चले चित्रकूट हो रामा, राम सिया रामा। भरत चले चित्रकूट हो रामा, राम सिया रामा। कवन सो काज कठिन जग माही, अउ जो नहीं होई तात तुम पाही। जिकर पास में बल हे, ज्ञान हे, विवेक हे, संसार में ऐसे कोई भी काम नहीं हे जे ओकर से नहीं हो सके। इही बात ला जामवंत जी हनुमान जी ला बताथे, कहे, हनुमान जी, तुम्हारे पास तो सब चीज है, ज्ञान है, बल है, बुद्धि है, उसके बाद भी तुम चुप बैठे हो। मतलब हमर पास में ज्ञान बुद्धि सब हे, लेकिन हम कोई कार्य ला करना नहीं चाहन। हाँ, आलसी, हर चीज हमर पास में हे, लेकिन हम आलस के नाम लेकर के, या कोई हमला जगाने वाला नहीं हे। हमर कर सब चीज हे, बल हे, बुद्धि हे, ताकत हे। नहीं, भगवान के काम करे बर तीन चीज के जरूरत हे कथे, समय, समर्थ, समय। भगवान के काम ला करना हे या कोई भी काम ला करना हे, तोर पास में समय होना चाहिए, समझ होना चाहिए, समझ। कोई भी काम ला करना हे तो समझ होना अउ समर्थ होना। उही बात ला जामवंत जी हनुमान जी ला समझाथे, कहे, हनुमान, तुम्हारे पास में सब चीज है, आज हमको ऐसा समय मिला है, हम बहुत बड़भागी हैं जो कि हमको भगवान का काम करने का समय मिला है। हैं? हम सेवक सब अति बड़भागी। कहे, हनुमान जी, ये हमारा सौभाग्य है, हम बहुत बड़े भागी हैं जो हमको भगवान का काम करने का अवसर मिला है, हमको चूकना नहीं चाहिए। ये बात ला जामवंत जी बताथे। अउ फिर तोर पास में सब चीज हे, हमर पास में सब चीज हे, ज्ञान हे, बल हे, बुद्धि हे, विवेक हे, सब हे, तो फिर एमे चूके के का जरूरत हे? अउ दूसरा बात, पवन, राम काज लगी तव अवतारा, तोर काम घलो हा भगवान के काम करे बर होहे, तोर अवतार जो हे, जो जन्म हे, भगवान के काम करे बर। ये हनुमान जी ला जामवंत जी समझात हे। हमर सियान मन हमला रामचरित मानस हमन ला का समझात हे? राम काज लगी तव अवतारा। हनुमान जी के अवतार जो हे भगवान के काम के लिए होय। तो हमरो मन के तो काम हे, संसार में जन्म ले हन, तो संसार के कल्याण के लिए। परहित सरिस धर्म नहीं भाई, पर के काम आ जाओ। ये बानर मन ला जामवंत जी समझात हे कि आज हमको दूसरे के काम में आगे बढ़ करके करना चाहिए, सौभाग्य हमर मन के। तो परहित लागी। आज भी संसार में यदि पर के काम करबे ना, तो तोला जस मिलही, यश मिलही, कीर्ति मिलही। हनुमान जी मन पूरा बानरी सेना, आज हनुमान जी काम करत हे तो कितना बड़े जस मिलत हे। भगवान के काम करके देखा दिस, जो काम ला स्वयं भगवान हा नी कर पात रहिस हे, जगत जननी सीता जी के खोज ला, ओला हनुमान जी आज करके दिखा दिस। मन में दृढ़ संकल्प होना चाहिए। यही काम ला जटायु करके दिखा दिस। भले ओकर प्राण चले गे, लेकिन रावण जैसे योद्धा से लड़ करके मरना कहे ले, ये शहीद। तो आज जो काम हमला मिले हे, वो काम ला करना चाहिए। यही बात ला जामवंत जी हनुमान जी ला समझाथे, "कवन सो काज कठिन जग माही।" तुंहर जैसे जवान आदमी बर कौन सा काम कठिन हे? कहे, "हनुमान, ते तो बहुत ताकत वाला जी, अउ फेर पवन के पुत्र अस, त तोर बर का हे? अउ फेर तोर अवतार ओकरे लिए होय, राम काज लगी तव अवतारा, अउ ते चुप बइठे हस।" तो सुनत ही भयउँ परबताकारा, जैसे ये बात ला सुनथे ना, तो हनुमान जी में ताकत आ जाथे। तो आज हमू मन ला इसने सियान मन के जरूरत हे। हाँ, इहाँ कोई काम बड़े नहीं हे। इमन देखत हे, तिमन कहत हे, "अतका बड़, बहुत बड़े काम हे गा, अतका बड़ रामायण ला करवाना हे, इमन कैसे करवाथे, हमन नहीं सकन।" तोर मन में संकल्प हो जाए तो कतको बड़े काम होथे। और आज ये काम जो होथे ना, केवल दिखत भर हन हमन दू झन। ये जो तुलसीदास जी जयंती बागबाहरा म होथे, ये लोगन ला ऐसे लगथे कि दुए झन करवात हे, लेकिन करवाने वाला ऊपर वाला है। हाँ, हमर में कोई ताकत नहीं, हमला सहयोग प्रदान करने वाला हमर भगवान, और हमर भगवान कहे ले पूरा दानदाता मन। भगवान के सहायता है, भगवान के कृपा है, जेकर कारण से हम वो काम ला कर सकत हन। जामवंती जी भी जानत हे कि हनुमान जी वो काम ला नहीं कर सकही, लेकिन यदि परमात्मा के कृपा होगे तो होना चाहिए। और आज परमात्मा के कृपा पूरा बानरी सेना पर हो गए हे, एकर कारण से हनुमान जी, जामवंत जी ताकत दिलाथे कि अभी मौका मिले हे, ये काम ला कर देथन जी। ये मौका बार बार नहीं मिलना है। तो आज हनुमान जी भी सोचिस, हाँ, सुनत ही भयउँ परबताकारा, फिर तो हम ये काम ला कर सकथन। जब हमर सियान कहत हे, समझात हे, तो फिर ये समुद्र ला पार करे में का है? हनुमान जी मन में फिर संकल्प कर लेथे कि वास्तव में अब मोला समुद्र पार करना पड़ही और भगवान के काम ला करना पड़ही। और एकरे कारण से जामवंत जी के समझाए से, सियान के समझाए से लइका पवन पुत्र हनुमान जी में ताकत आथे, बल। कहे के मतलब ये है कि हमला यदि कोई ताकत देने वाला है तो हमर सियान मन ह। तो सियान मन ला भी चाहिए लइका मन ला ताकत दे, जैसन प्रकार से जामवंत जी ऐसन ताकत दिस, ऐसन ताकत दिस कि 100 योजन के समुद्र ला पार करके और लंका नगरी में चले गए। और जाए के बाद में जगत जननी सीता जी के भक्ति ला प्राप्त करके, भक्ति के संदेश लेके, खोज करके और भगवान राम के पास में संदेशा पहुंचाथे। तो आदमी कहे के मतलब ये है कि हर आदमी के पास में ताकत है, लेकिन वो अपन ताकत ला समझे तब। ऊपर रख दो ना, रख दे रहो। तो आज राम काज लगी तव अवतारा, सुनत ही भयउँ पर्वताकारा। सियान के बात ला सुन करके हर जवान में ताकत जो है आ जथे। और यही काम करना चाहिए हर बुजुर्ग ला। आज हमर जो नौजवान साथी मन हे, एती तेती जात हे, ओला रोके के काम भी हमर बुजुर्ग मन के, सियान मन के। अउ यदि हम सियान मन के बात ला मानन, तो हमर जीवन सफल हो जाथे। जो काम हम करना चाहत हन, वो काम पूर्ण हो सकथे। तो कनक बरन तन तेज विराजा और मानहु अपर गिरिनकर राजा। आज हनुमान जी जामवंत जी के बात ला सुन करके भगवान के कार्य करे के लिए तैयार हो जाथे।